अउ मैं फोकट लोटा ल धर के आ गेंव ओ। सरकार ह स्वच्छता अभियान निकाले हे, घरों घर शौचालय बनात हे, इकर रोना ल पारों ते मन बीच सड़क में बाहिर बइठे हे ओ। यहाँ दे गोड़ भर खुंदा गे दाई, का खाए हे, का पिए हे, जसने खाए हे तसने उलदे हे ओ। नइ पचन सकों त कार खात होहू कथों मैं। एक झन ह तो वो स्वच्छ भारत लिखाय, तेकरे खाल्हे म बाहिर बइठे रहिस। ओ, मैं जब झपा गे रहेंव, मैं कथंव, "कइसे करथस?" त पढ़त हंव कथे ले। ते पढ़त हस, ते बइठ के करा गढ़त हस। तुम्हर घर शौचालय नइ हे गा? हावे वो, दाई ह छेना लकड़ी धरे हे कथे ले। वहाँ स्टोर रूम बना हे दाई। तेकर ले ते मनखे के मारे कपड़ा नइ बदल सकस वो। वाह, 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 टक, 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 टक देखाथे यार। हम नइ समझबो रे, वह बरेंडी में चढ़ के मंजन घसाथस तेला। हम सियान होथन, सब समझत हन बेटा, का नइ समझबो। ये दे, आज अंगना लीप दुहूं, हरेली मनाथे अइसे कहिके गोबर बर गेंव, त उंकर घर मोला वह गोबर बर झंझेटत रहा। का कहाथे, "ए डोकरी, खबरदार, ते कोन होथस गोबर बिनइया?" कहात। जनो मनो ओकर आदमी गोबर हे तइसे। जनो मनो गोबर के तसमई बना खाही तइसे। 2 साल के 4 साल रे, हम अगवा जबो त मसानगंज में अगोरबो। अई कोना सा गुड्डी। गुड्डी आ, ते बुढ़ी आ, तोर आँखी फूट गे हे वो। अई हाय, ते हरस का या लल्ली? तोर रोना ल पारों। अई, ते हरस का या पप्पी? हाँ, पप्पी हवा, चूम ले। अई हाय, ते हरस का या फूफू, पाँव परत हों, हाँ? खुशी रह, टंगिया म काट के बसुला म सुधारत हे दुखाइया। यह उमर में हमला गुड्डी बना हे कर रोना ल पारों ते हे। अइसने हमर घर सियान ह तरिया आइस फूफू। हाँ। नहात रहाय ते नहात नहात वा घड़ी ल गंवा डरिस हा। आई। ते घड़ी वा 15 साल बाद मिलिस हा। आई, आई, आई। तहू घड़ी चलत रहाय फूफू। हमरो घर सियान अइसने तरिया नहाय ल गिस। हाँ, हाँ। पीपर पेड़ में चढ़ के बीच तरिया म कूद दिस। आई। 20 साल में निकलिस वो। हाँ। त ओतका दिन ले वो भीतरी म काला खाय पिये या? काला खाही वो। मछरी कतरी ल खाई। हाँ। अरे दुर्गा ठंडा करी तेकर पेरा भूसा ल खाई दाई। आई, त ओतका दिन ले वो भीतरी म काय बूता करत रहिस होही या? तुम्हर घर सियान के घड़ी ला चाबी देवत रहिस। आई हाय, तभे चलत रहिस हे दाई। तोला देखथों त मोला आज ले बिहाव पइत के सुरता आ जाथे फूफू। का हे? आई, बिहाव पइत तुमन हमला 10-10 ठन रुपया। हाँ, हाँ। अउ एक एक ठन फीता धरा देव। हाँ। अउ तुमन 40-40 ठन बांट डरे ते हा। त तुमन मार वह कीरा परत ले 10 बहिनी हा। हाँ। त 10-10 ठन रुपया एक एक ठन फीता ल देन दाई। अउ हमन तीने बहिनी हन त 40-40 धरे। हाँ। त वह कब के बात ल ते गुड़ी गांठ पार के धरेस वो। अरे। थारी थारी खात हस ते पचो डरत हस। अउ नानचुन बात ह नी पचत हे रे। आई, आई। वह तरिया नदिया म ते मोला झगरा लड़हूं के कहा हस? ओसने हमर कुम्हड़ा इकर पार फरी तेला टोर के खा डरिन। इकर पेट में बारी उतर गे। वाह, ले देखे वा कुम्हड़ा ल खा डरिन कहाथे। हमन कहेन का तुंहर कुम्हड़ा ला, हमर पारा फर दे रे कुम्हड़ा कहिके। हमन कहे रेहेन वो, जा रे कुम्हड़ा, उकरे पार फरबे, हाँ। उही मन खाही बोजही, दिन में आठ बेर मला चीची उतारही की। आठ बेर हे उतारही का? आज ले कहीं बात ला हम राम नी भजेन। चलो भाई, आपस के बात हे के कहीं। वइसने हमर कटोरी साग मांग के लेगे बने करे। तेला आज ले लान के दे नहीं हो, चपा के दे, तेला हमन नी कहेन। कते कटोरी ल कथस? कते कटोरी ल कथस, हाँ, हाँ, हाँ। वो कटोरी में नाम नी लिखा हे का? विवेक वासनिक तेला भुला गे? कहाँ जोगाबे रे, घर वाले के नाम लेथस, धारे धार बोहाबे रे। धारे धार बोहाबे रे। चलो भाई, आपस के बात हे के आज ले हम राम नी भजेन। हम जिंदगी में कभू सच नी बोले, ते का झूठ बोलबो? ओ, काबर बोलबे? वइसने हमर कुकरी कर परसार में जाके अंडा ल पारिस, बने करिस। तेला लान के दिन बपरी मन नी दिन के हम नी कहन दिन। फेर बीच के ओकर गार ह नी रिहिस। तेला ना हम आज ले कहेन, ना हम कहान रे बाबा। ते आले मांस में कीरा झन पार, हाँ। ओसन कुकरी मुर्गी खवैया घराना नोहन। हमन अटल कबीर पंथी अन चौका वाले। हाँ, त आते साथ रिसाली भिलाई में अंडा रोल तोर ददा खोजत रिहिस। कती ह तो कहे हस रे, कमजोरी बर बने होथे फूफू, दू ठन जमा ले कहिके। खाबे कॉर्पोरेशन में पेराबे, भोगाबे, भुगतबे, हमला का करना हे? अउ कस? हाँ? ये साल त हरेली मनाए बर कइसे करहू? का हरेली मनाबो या, हरेली तो मनाथन या बने ढंग के। आई? हैं? एको साल नी मनाएन तइसे हरेली मनाथन। कइसे ढंग के? वाह, हमर घर टूरा वहाँ पढ़े ल गे हे। हाँ। ते फोन करत, "दादी, हम हरेली तिहार में आएंगे, हरेली तिहार में आएंगे, आई? ठेठरी खुरमी खाएंगे, चीला चढ़ाएंगे," कहा। आई, आई। त कइसे एको साल नी आस रे टूरा, ये साल काबर आबे? वाह, ये साल हमर छत्तीसगढ़ सरकार ह सरकारी छुट्टी दे हे, अइसे कहा। आई वो हरेली तिहार के दिन वो। तब वो। बने हो गिसे वो, हमर छत्तीसगढ़ के पहिली तिहार हे। हाँ। हाँ, ये साल तो हमरो घर वो खोरी टूरी पढ़त नहीं हे, वहाँ रायपुर में वो। हाँ, हाँ, तीन चक्का वाले। हाँ, तीन चक्का में जाथे ते हो। आई? वो हा कहत रहा कि कमरछठ ला मैं रहूं दादी कहिके। आई? मैं कथों तोर रोना ल पारंव, बर न बिहाव अउ छट्ठी भर ते धान कूटत हस रे। बर बिहाव वाले मन कमरछठ उपास रथे। ये भला बता दाई, त नहीं कमरछठ बर सरकारी छुट्टी रही त हमन रहिबो कहत रहा। वाह। हाँ। सरकार ह छुट्टी दिस, सब उपास रहि जहू का। अब कहीं विधि विधान ला जाने न कहीं दाई। आई सब कमरछठ काय तेला जाने के सरकार ह छुट्टी दे वो। पांच प्रकार के ओकर में प्रसाद बनाथे, चना, बटरा, भूंज भुंजा के, त? मउहा हे, त? छह ठन कहानी बताथे। त? हैं? हैं? ओकर नियम हे दाई। त वह पसेर चाउर के भात खाथे। त या? त नांगर नी चले रहते खेत में, जाए नहीं, नांगर चले रहते जाए। त अइसन अइसन नियम दिया में ते वो कुंवारी टूरी काबर उपास रही हो? हाँ, मैं कहता रे खोरी तोर गोठ ला के हमें। भाई, हाँ। छुट्टी में ही तो बरोबर समझाबे बोला। पउर साल तो गे रहे वो महू हा। ती जाएगा? 12 साल में गए वो, नहीं है। एसो जाबे त नहीं जा सा? नहीं जाऊँ दाई, मैं नहीं जाऊँ। काबर वो? ये साल नहीं जाऊँ, बार दाई मर गे, ददा मर गे, भाई मर गे, भौजाई मर गे। आई? वो एक झन हमर भतीजा टूरा हवे, रोगहा दरवा। हाँ। रात दिन भट्ठी में पड़े रथे। आई? ओ, कहूँ कहूँ मन किहिस होही। हाँ, हाँ। कस रे, एक ठन फूफू तेला तीजा नी लानस। हाँ। त रोगहा नाक ला ऊंचा करके आए रहिसे। आई? हो, गे रहे। हाँ। त वो बहू टूरी का कहा? हाँ। अब्बड़ भात खाथस उम्मर के हिसाब से फूफू कहा हे। आई? मन हा टूट गे वो। जनमन ओकर ददा घर के खात हा तइसे। भला बता दाई, मन हा टूट गे। हाँ, हाँ। ये दे फरहर ला करे हो आगे वो। आई? त हमर घर वो नतनीन टूरी कहत रहे मोला या। का कहे? हो, प्रश्न पूछे। आई? कस दादी, ये पृथ्वी ह गोल हे, त कइसे गोल हे कहिके। आई? मैं ह अकबका गेंव दाई, मोला तो चेपटी चेपटी दिखथे। ये का कइसे गोल हे कथे कहिके। आई, वो तो निचट सरल हे, उही नी बता सके वो। कइसे? आई, मुसवा कोन ला डराथे? मुसवा बिलई ल डराथे। अउ बिलई कोन ला डराथे? कुकुर ला। अउ कुकुर कोन ला डराथे? आदमी ला। अउ आदमी कोन ला डराथे? अपन मिसेस ला। अउ मिसेस कोन ला डराथे? मुसवा ला। त जिंहचे ल शुरू उंहचे ल खतम, इही पृथ्वी गोल के परमान हे वो। दाई, हम का जानन दाई? भगवान गणेश उही मुसवा में बइठ के पृथ्वी के पहला चक्कर लगाइस, पहला नंबर मारिस हे। भाई, वो आधा तो हमला अरुण यादव, हमर घर के नाम ले पारे हंव दाई। हाँ, तोर फूफा के नाम हे वो। हाँ, हाँ, हाँ। ओकर मारे हमर दिमाग ह भौचक्का खा गे हे दाई। कइसे हो गे वो? आजकल तो वो गजनी बरोबर हो गे हे। भाई? भुलक्कड़ू या। गऊ की? कइसे माला मड़ाए रही तेला भुला जथे। हाँ। तरिया डहर जा सियान कबे त खेत डहर मसक देथे। हाँ। एक दिन बाजार में इसने आलू पसरा म आलू छांटत रहेंव। हाँ, हाँ। तोर फूफा आके मोर मुहूँ ल मुटुर मुटुर बोक बोक देखे। हई? मैं कथंव, "कइसे सियान? हाँ। आज ले ते मोर मुहूँ ल नहीं देखे हस वो?" त का कहय, "आपको कहीं देखा हूँ ऐसा लगता बहन जी।" वाह, तोला बहन जी कहय? मोला बहिनी कहय। आगी लगाओ, उसनो मान खेल वो। अउ तुंहर घर विवेक हे, अब तबला बजाय ल जाथे वो। नहीं जाय फूफू, निचट सुध भुलहा हो गे हे। भाई गे वो, जहाँ 61-62 होथे, तहाँ वइसे। का करबे? कहीं सामान ला मंगाबे, तंते तंते कर डरथे। हाँ, हाँ। आँय बाँय मड़ा डरथे। हाँ, वाह। ओ दिन देखना, वह फटफटी निकालत हो गे, वह घर के भैंसा निकाल डरे। फटफटी में बइठत हो गे, वह भैंसा में बइठ गे। आई, आई, आई। हैंडल ला धरत हो गे, भैंसा के सींग ला धरे रहा। हाँ। अउ किक मारत हो गे, जब तो भैंसा ल एक लात मारिस। हाँ, हाँ। भैंसा रहते एकदम बोमिया के फूफू। अरे, तो रोडल पारा, झचका चमका के मार डारबे। तोर मारे हमर हवा पानी दुनो गोल हो गे दई। का करबे बहिनी, भैंसा रहते दौड़त दौड़त भीतरिया में लेके चबरंग ले बोर दिस। बाँच गे वो, रांड़ी हो मन नहीं थामे वो। भई गे दाई, ले दे के बांट के चोरबिर चोरबिर आइस। हाँ, हाँ। अब अई त बने करी, त अपन पैजामा ल नी पहिनतिस। हाँ दाई। त अपन पैजामा ल छोड़ के मोर साया ल पहिर के निकलत रहा। आगी लगाओ ओकर चाला ला वो। का करबे, सब हलाकानी त हे, ये दे हे बपरा हमला लेटर दे रहिस हे। कोन हे? ललित बघेल हो। अई, त वो ललित बघेल ला लाज नी लागे, ना तोला शरम नी लागे रे। यहा उमर में तुंहर लेटरबाजी मोहब्बती चलत हे। अई, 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 अई। वो ललित बघेल के बाई जानही ते का दिन चुंदियाही तोला। अई, हमर ममा फूफू भाई नो हे या? भाई हे? का हो? तोर दोई हम तुमन ला दूनों झन ला शंका करत रहेन, कहीं लटर पटर चलत होही कहिके। अई, खबर दे रहिस बपरा हे आबे वो। हाँ। जब्बर हरेली मनाथन कहिके। अई, जब्बर हरेली? हाँ, मैं कहेंव, बने कहत हस गा, हमन तो हर साल मनाथन, ते साल अब्बड़ हरेली मनाबो कहिके। हाँ, हाँ। ते खबर ला पाके आवत रहेंव। हाँ, वाह। वही दे कर आए रहेंव। चौक में मोटर गाड़ी मन सफा रुक गे रहा। अई। कोनो नी नहाकत देख के मैं धुसुर धुसुर नहाक देंव। हाँ। पुलिस वाला मन देखिस, फुर फुर सीटी पारिस। हाँ। नहीं सुनेंव। ओ पार नहाकेंव तहन पुलिस वाला मोर चेचा ल धर लिस, का कहत हे, "ए डोकरी, चार चार सीटी पार चुका हूँ, सुनती नहीं हो क्या?" कहा। अई। मैं कहेंव, बेटा, जवानी में एक सीटी में पलट जात रहेंव। अरे, तोला लाज नी लागे? वो जवानी के बात ला पुलिस वाले ल बताथस। का करबे, सब हलाकानी त हे। एक दिन वइसने हमर नाती टूरा सन छट्ठी में जात रहेंव। हाँ। हमर फटफटी रोक ले रहा। अई। काका, साइड करो, साइड करो, कागजात दिखाओ, लाइसेंस दिखाओ। ये इंडिकेटर क्यों नहीं बर रहा है? कहा। तोर या? सियान आदमी के इंडिकेटर बरही। तभे कथों दाई कब ले एकर इंडिकेटर शुरू हो गे हे कहिके। अई, फटफटी के कहा हे वो। हाँ। कागजात दिखाओ, लाइसेंस दिखाओ। हाँ। सफा कागजात ला दिखाएन तो तब ले 200 रुपया जुर्माना पटाना पड़ेगा। अई, काबर? प्रदूषण कार्ड कहाँ है? काला कथे प्रदूषण? धुंगिया निकलथे ते प्रदूषण कथे वो। अई, वा हवा छोड़थे तेला वो। तो हम कहेन प्रदूषण कार्ड नी बना हन बाबा। हाँ, हाँ। तो 200 रुपया जुर्माना पटाना पड़ेगा कहा। तहन हवा छोड़ई बंद हो जाही कहा। हम कहेन बड़े बड़े फैक्ट्री मन के धुंगिया निकलत तेल कोन रोकही? हाँ दाई। खेड़खेड़ा ट्रक मन धुंगिया छोड़त जात तेल कोन रोकही? हाँ, हाँ। मान लो कोनो धोखा से मनखे प्रदूषण छूट गे, तो ओकर माथा में टिकिया चिपका देबे का? बने केहे वो। का करबे वो अउ सब कसा? हैं? तोला एक दिन बर कहूँ सियान बना दिही त ते कइसे करबे? मोला एक दिन बर सियान बना दिही ना फूफू। हाँ। त सबले पहिली जतका मोबाइल हे तेला सील लोढ़ा म कुचर देतेंव वो। अई, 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 त मोबाइल तोला का करत हे तोल गाड़ा? का नी करत हे, का नी करत हे? जब ले मोबाइल आहे तब ले सब टूरी टूरा मन बिगड़त नी देखत हस? अउ दाई, मोबाइल के आय ला बड़ सुविधा हो गे हे। वाह। कतको दूर के सगा सोदर सन 2 मिनट में गोठिया ले, बतरा ले, सोर पता पूछ ले। हाँ, दुरिहा गोठिया बर निकले, उही कर के, उही कर बर नी निकले। जब ले मोबाइल आहे तब ले हमर घर नातनी टूरी। अई वा, पढ़त हे तउन हवा। भई गे दाई, दिन भर मोबाइल में चिपके रोगही। हाँ, हाँ। बस मोबाइल ला धर ले हे, धांय ऊपर, धांय नीचे, धांय ऊपर, धांय नीचे। कइसे रहि रहि के ऊपर डहर जाथस वो कहेंव? हाँ। त का कहे? टावर नहीं है ना दादी। अई। ले, ओकर टावर के मारे पूरा हमर घर भर के पावर खराब हो। त कनवा खोरवा दमान भिड़ा भौरा नी देस, दुखाई ला दवत हे ते। काला भौराबे, दिन भर मोबाइल में चिपके रोगही वो। हाँ। वह सेप्टिक खोली तक में आ जाथे रोगहा। हाँ दाई। ले, समय कुसमय ला जानना चाहिए, रहत जाओ। भाई ये, एक दिन अइसने हमर घर गुड्डू तबला बजाथे ते हो। हाँ, हाँ, हाँ। ओ, वह मोबाइल ला धर के बाथरूम में खुसरे रहे दाई। अई? मैं कथंव, "उठ ते रे, निकल ते रे, मोर पेट में बिगड़ गे हे गुड्डू," अइसे कहिके। हाँ, हाँ। नहीं निकलिस दाई, उही में चोरा बोरा हो गे बे। ओ, आंय बांय समय में घलो मोबाइल आ जाथे। हाँ। ए, एक दिन वह आधा रात के 2 बजे रात के टूरी वह चद्दर भीतरी सुते सुते गोठियावत रहे। हाँ। काय मुसवा ए कहिके झांकेंव त वह टूरी गोठियात रहे या। एकरे बर निकले मोबाइल हवा। ले भला बता, अब 2 बजे रात के फोन आही त काकर आही, आय? हाँ। या तो उधार वाले के आही, नहीं ते जुगाड़ वाले के आही दाई। अब काकर आही? ओला कहूँ टूरा सन इश्क होगे होही वो, ओकर मोहब्बती चलत होही। को जनी दाई। भाई गे वो, ये मोबाइल के निकले ल कतको टूरी टूरा बिगड़त हे। हाँ। सगाई हो जा रथे, तब हल उढ़रिया भाग जात हे, रोगही रोगहा मन। हाँ। दाई ददा के नाक ला काटत हे। भाई गे वो। आ कसा? आय? तुंहर घर वो तोर नाती टूरा के बिहाव ल करे हो? वाह, ओकर बिहाव ह तीन बेर कैंसिल होगे फूफू। कइसे? वाह, ले देख, पहला बिहाव तय करे। हाँ, हाँ। तीसरा भांवर परत रहे। हाँ, वाह। अचानक बहू के पेट पीरा। पीरा उमड़। आई। तुरंत 102 ल फोन करे। हाँ, हाँ। उई उई करत आई। सुई सुई करत लेग गे। आई। जाते साथ डिलीवरी। हाँ। 3 किलो मंजन के गोला। ओकर मारे कैंसिल हो। त दूसरइया बिहाव ल कइसे करे या? दूसरइया बिहाव तय करेन फूफू। ते टूरा रोगहा जिद करे। हाँ। घोड़ी म बरात जाहूँ, घोड़ी म बरात जाहूँ कहिके। शौक में वो। पूरा भेलई भर ला खोजेन, एको ठन घोड़ी नी मिलिस। हाँ। टूरा के मन मड़ाए बर के गदही ल धर के ले आन। हाँ, वाह। अब गदही म बरात चल दे। बरात घर के मुहाटी कर गे रहे। हाँ, हाँ। कते उदबिरिस टूरा ते गदही पूछी म चुचुटिया फटाका ल बांध दिस। आई। माचिस ल मार दिस। हाँ। फट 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 फूट गे। गदही झझक गे। टूरा भड़क गे। गदही टूरा ल धर के भगा गे। आई। 3 दिन ले उही डहर रहि गे। अब 3 दिन गदही सन रही तेला कोन लड़की शादी करे? त तीसरइया बिहाव ल कइसे करे? तीसरइया बिहाव तय करेन फूफू। हाँ। बहू बने पढ़े लिखे रहिसे। बने सुशील सज्ञान हो गे रहिस होही वो। हाँ वो। हाँ। ते साखोचार ह चलत रहा। हाँ, हाँ। महाराज बपरा साखोचार ला शुरू करिस। हाँ। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। छत्ता पनही देखो कुकुर मत ले जाए स्वाहा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षा थथर मथर स्वाहा। थथर मथर करिस तहन टूरा भड़क गे। हाँ। साखोचार के उच्चारण ह समझ नहीं आत कहिके। हाँ वो। महाराज घलो टेंशन वाला रहा। आई। तोला साखोचार पढ़े ला आथे, ले तिही पढ़ कहि दिस। हाँ। का करबे, साखोचार ला टूरा पढ़ दिस। भांवर ला महाराज किंजर दिस वो। भाई गे वो, ये मोह माया चारे दिन के रमशीला। हाँ। ये दुनिया में राम के नाम सार हे, बाकी मोह माया सब बेकार हे। हाँ। ये जिंदगी के कोई ठिकाना नहीं हे। कोई भरोसा नहीं ये माटी के चोला एक दिन माटी में मिल जाही। एकर कोई ठिकाना नहीं हे फूफू। चोला माटी के गे राम, एकर का भरोसा, चोला माटी के।